मधुमयी माँ परम प्रभु श्री अरविंद उपस्थित भाई और भौणी माने आम मैंने दीर्घ दिन धरी गीता निबंध वाला पढ़ी आसुले एबे बुद्धि योग बा योग ऑफ द इंटेलिजेंट विल आम मैंने तार नवम पैराग्राफ ओडिया रे अष्टम पैराग्राफ सेटा सरला बर्तमान सम्मान्य रंजीत भाई आम गहन रे उपस्थित रही विनम्र निवेदन करुची भाई ये विषयर पूर्वापर संपर्क सहित विषय वस्तु भीतर को प्रवेश करें। रंजीत भाई। करुणामयी माँ परम प्रभु श्री अरविंद उपस्थित समस्त मातृप्रेमी अपा और भाई मान को शुभ सकाळ एवं नमस्कार। गीता निबंध मालार द योग ऑफ इंटेलिजेंट विल बुद्धि योग ये अध्यायटी को आमे पढ़ुछे। मनीष रो पतन पाई बुद्धि रो निम्नगामी गति वास्तव रे अनेक परिमाण रे दायी। सेई निम्नगामी गति मनुष्य को बहिर्मुखी कराए, अंतर भितर से बाहरी जाए, बाहर आड़ को बेसी ध्यान दिए, बाह्य वस्तु बाह्य स्पर्श एवं ता पतनटी हुए। ये सबुथिर मूल रे रही कामना। कामनार उद्रेक ही व्यक्ति को धीरे धीरे पतन अभिमुखी कराए। तेणु जो कथाटी को प्रथम करणीय कामनार परित्याग। कामना को संपूर्ण भाव रे जन जदि वर्जन करिबो ताहेले अनेक परिमाण रे एई सबु जो असुविधारू से मुक्ति पाई जाई पारिबो। तो बहुत समय रे कौन हुए, जो जो वस्तु प्रति आमर कामना रही, जो आसक्ति रही, से कामना एवं आसक्ति को जोटा कि गोटे सूक्ष्म भाव रे आमर भितरु किछि गोटे जिंस से वस्तु प्रति अटैच्ड हेकी अछि, सेटा को न काटिक गोटे बाह्य संन्यासर रास्ता धरी निया हुए। जे यदि संसार प्रति कामना वासना रही ताले संसार भितरु बाहरी जीवा, यदि अर्थ प्रति कामना रही संपूर्ण भाव रे अर्थ को ही प्रत्याख्यान कर देवा। तेणु ये जो टेंडेंसी जे बाह्य वस्तु गुड़ा को छाड़ी देले, बाह्य वस्तु निज को दूरे रखिले, प्रत्याख्यान कर देले, समाधानटा हे जीव। किंतु वास्तव रे देखा जाए जे बाह्य वस्तु को छाड़ी देले मध्य कामनाटी मिट्टी जाए नाही बा लिभि जाए नाही। से कोनोसी ना कोनोसी जगह रे आश्रय नहीं पाए, कोनोसी ना कोनोसी जगह रे आश्रय नहीं पाए। व्यक्ति सबु छाड़ी सन्यास नहीं जाई थाई पारे, किंतु से जने सन्यासीर वस्त्र उपरे मध्य आसक्ति रही जाई पारे, कमंडल उपरे आसक्ति रही जाई पारे। तेणु गीता सब बेले कौन कहूची, से आउटवर्ड रिनंसिएशन उपरे जेतिकी गुरुत्व दौनी, से इनर रिनंसिएशन रो कथा बेसी परिमाण रे कहिछि। तेणु एठी जो पैराग्राफ टी आमे जस्ट स्टार्ट करथिले पढ़िबा पई, सेठी जो एक्सटर्नल एसेटिज्म बाह्य संन्यास, एई कथाटी को गीता स्वीकार करी नाही कही कि प्रभु एठी कहउछन।
एवं खाद्य विषय मध्य कहते एब्सटेंशन ऑफ फूड विषय बहुत जनकर मत जे पूर्वर जदि जड़े आहार छाड़ी दिए बा बहुत कम ग्रहण करे जो केवल से बंची रही पारिबो ताहेले मन भितरे जो कामना जो उद्दामता तैयारी होउची से सब ऑटोमेटिक बंद है गोटे दृष्टि ताहा ठीक जेमती धर आमको जिते बड़े देह खराब अच्छी जर धरची बहुत जोर से सेते कौन आमको मन हुए कि बाहर जाइए खाइबी होटेल रे खाइबी बुलिबी सिनेमा देखिया को जीवी एठी जीवी सेठी जीवी सांगसाथी संगे मिसिबी किछि इच्छा हुए जिते देहटा खराब हो जाए आमको चुपचाप घरे शोइबा को इच्छा हुए आउ से भाग दौड़ नाही आउ से कामना वासनार खेल नाही केबे आमे चिंता करछे काहे केमती होउछि कारणटी होउछि जे प्रत्येक कर्म करिए कहले प्राण शक्तिर प्रयोजन जिते देह खराब होउछि हमर से प्राण शक्ति अनेक परिमाण ह्रास पाई जाउछि जेमिति अर्थ जदि आम पाखरे बहुत रही ताहले आमर नष्ट होबार संभावना मध्य बहुत रही गोटे साधारण मानवर कथा विचार करा जाउछि से एमती घटनाटी को बुझे किंतु जदि अर्थ ही नाही ताहले आउ असुविधा आसीबो कुआ तेणु बहुत जन बाह्य सन्यास उपरे जोर देइछंती अर्थ त्याग संसार त्याग एसबू उपरे बेसी जोर देइछंती तेणु बाह्य जिनस को त्याग करने परिवर्ते आमको अंतर त्याग उपरे बेसी गुरुत्व देवा पड़े खाद्य न खाइले ठीक अच्छे प्राण शक्ति कमी जीव अनेक कामना वासनार उद्रेक उद्दामता कमी जीव किंतु ता द्वारा शरीर टी दुर्बल जो शरीर भितर स्वयं भगवान रही द डिवाइन लॉज्ड इन द ह्यूमन बॉडी कहा जाउछि by abstention from food it simply removes from itself the physical contact with the object of sense but does not get rid of the inner relation which makes that contact hurtful but does not get rid of the inner relation which makes that contact hurtful से जो इनर रिलेशंस सेटा जाए ना बाहरु बाहरु की जिनस जाए शरीर टी कष्ट पाए शरीर टी विगलित ही जाए नष्ट ही जाए किंतु वास्तव रे जो जिनस टी छाड़ी हेबा कथा सेठी छाड़ी हे पारे ना तेणु इन आउटर रिनंसिएशन नुह इनर रिनंसिएशन दरकार सबु जिनस भितरे थाइकरी पद्मपत्र पड़िया आमको संसार जल स्पर्श न करिकी रहिबा पई शिखिबाकू हेबो ई पैराग्राफ रे द्वितीय अध्यायर 58 रु 68 नंबर श्लोकर एक वर्णना रही प्रथमे आमे से श्लोक गुडा को पढ़ी दबा तापरे बाकी जो सेंटेंस गुडा को पढ़िबा द्वितीय अध्याय 58 श्लोक रु एट श्लोक द्वितीय अध्याय यदा संहरते सायं कुर्मो अंगानिव सर्वशः इंद्रियाणीन्द्रियार्थेभ्यः तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता जेपरि कच्छप तार अंग प्रत्यंग गुड़ी को निज भीतर को टाणी नहीं पारे सही परि जो व्यक्ति इंद्रिय भोग्य वस्तुरु इंद्रिय मानन को टाणी नहीं पारे से प्रकृत ज्ञान रे स्थिर होइछि बोली बुझा जीव एटी कौन कहले जे इंद्रिय मान
जे कच्छप भली भीतर को टाड़ी रखे से ही प्रकृत ज्ञान रे स्थिर होइछि बोली कुहाय। पढ़ी एई श्लोकटार एक्सप्लेनेशन 59 नंबर श्लोक। विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिनः, निराहारस्य आसील एक्सटेंशन फ्रॉम फूड, रसवर्जम रसो अपि अस्य परम दृष्ट्वा निवर्तते। विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिनः, इंद्रिय भोग्य विषय वस्तु मानक उपभोग करिवार कामना रहिले सुद्धा देही इंद्रिय सुख भोगरु दूरे रही पारे, किंतु एक उन्नततर स्वादु उपभोग करी जीव इंद्रिय सुख भोगरु क्षांत हुए एवं तद्वारा से दिव्य चेतना रे स्थिर हुए। इंद्रिय भोग्य विषय वस्तु मानक उपभोग करिवार कामना रहिले सुद्धा देही इंद्रिय सुख भोगरु दूरे रही पारे, किंतु एक उन्नततर स्वाद उपभोग करी जीव इंद्रिय सुख भोगरु क्षांत हुए एवं तद्वारा से दिव्य चेतना रे स्थिर हुए। ता परवर्ती श्लोक। यततो ह्यपि कौन्तेय पुरुषस्य विपश्चितः इंद्रियाणि प्रमाथीनि हरन्ति प्रसभं मनः। हे अर्जुन, इंद्रिय गुड़िक एते बलवान और दुर्दांत जे सेमाने एक ज्ञानी लोकर मन को मध्य बलपूर्वक हरण करिनियंत। जो ज्ञानी लोकठारे कार्य निरूपण करिबा ज्ञान पूर्ण भाव रे थाए एवं जे इंद्रिय मान को संयत करने को सतत चेष्टा करुताए ताहार मन को मध्य ये दुर्दांत इंद्रिय गण हरण कर जड़े साधारण लोक कथा तो छाड़, से कहते जड़े ज्ञानी व्यक्ति जहाँ पाखे बहुत नॉलेज जे जानी कोटा करणीय कोटा करणीय नुह, सेमिति व्यक्तिंकर मन को मध्य इंद्रिय माने हरण करिकी नहीं जानती। सबु जानिथिबा सत्य मध्य इंद्रियर आकर्षण इंद्रिय सुख प्रति व्यक्तिर व्याकुलता जड़े ज्ञानी व्यक्ति मध्य ताको एवॉइड करि पारे नाही, ताको भी भसे निया। तानि सर्वाणि संयम्य युक्त आश्रित मत्परः वसे हि यस्येन्द्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता। जो व्यक्ति तार इंद्रिय मान को संपूर्ण रूपे वशीभूत कर तार मन बुद्धि मो ठारे स्थिर रही से स्थित प्रज्ञ अटे। ध्यायतो विषयान् पुंस संगस्तेषु पजायते, संगात् संजायते कामः कामात् क्रोधाभिजायते, क्रोधाद् भवति सम्मोहः सम्मोहात् स्मृति विभ्रम, श्रुति भंशात् बुद्धिनाशो बुद्धिनाशात् प्रणश्यति। बहुत सुंदर श्लोकटी। ध्यायतो विषयान् पुंस संगस्तेषु पजायते। व्यक्ति इंद्रिय भोग्य विषय सब को चिंता करुथिला बेले सेगुड़िक प्रति तार आसक्ति जात हुए। यही आसक्ति रु कामना हुए, कामना रु क्रोध जात हुए। मन रखिथिबा गोटे सीरीज ऑफ एक्सपीरियंस अछि जे प्रथमे गोटे वस्तु को देखिकी से वस्तु प्रति ता मन भितरे आसक्ति तैयारी होउछि। से आसक्ति ता कामनार रूप नउछि एवं कामनारु क्रोधर उद्रेक हुए। जो व्यक्ति पाखरे जेते कामना भरपूर हेकरी अछि से व्यक्ति सेते क्रोधित हेतिबे। जड़े क्रोध करुछि अर्थ ता भितरे गोटे सुप्त कामनाटे लुचिकी रहिछि। आपण क्रोध केतेबेले कर जेतेबेले भाबुथिबे जे ए व्यक्तिरा मते एई भली व्यवहार करू, मते सम्मान दो, मते एई भली कथावार्ता करू, मो घर लोक मो कथावार्ता मानंतु, मो हिसाब रे चलंतु, मते केही खराब व्यवहार देखै पारिबे नाही कारण मु एते उच्च स्तरर व्यक्ति।
କିଛି ନା କିଛି ଆମ ଭିତରେ ସବୁ ସୁପ୍ତ କାମନା ଗୁଡିକ ଲୁଚିକି ରହିଥିବାରୁ ହିଁ ତାର ବିପରୀତ ଜିନିଷଟା ଘଟିଲେ ଆମକୁ କଷ୍ଟ ହଉଛି, ଆମେ କ୍ରୋଧିତ ହେଇଯାଉଛୁ। କିନ୍ତୁ ଯଦି ଆମ ଭିତରେ କିଛି ଇଚ୍ଛା ନଥିବ, ନା ସମ୍ମାନ ପାଇବାର ଇଚ୍ଛା ଥିବ, ନା କୌଣସି ବ୍ୟକ୍ତି ଠାରୁ କିଛି ଜିନିଷ ଆଶା ଥିବ, ଯଦି ଆମ ଭିତରେ କାମନା ନାହିଁ, ତାହେଲେ କ୍ରୋଧ ଜନ୍ମ ହେବାର ପ୍ରଶ୍ନ ନାହିଁ। ଆପଣ ବା ଆମ୍ଭେ ନିଜେ ସମସ୍ତେ ଗୋଟେ ଚାହୁଁଥାଉ ଯେ ମତେ ଏମିତି ଖାଇବି, ଏଇ ଜିନିଷଟା ମୋର ଇଚ୍ଛା ଅଛି, ତାର ଯଦି କିଛି ଡେଭିଏସନ ହେଲା ଆମ ଭିତରେ କ୍ରୋଧ ଜାଗ୍ରତ ହଉଛି। ସାଧାରଣ ସାଧାରଣ କଥା ବ୍ୟକ୍ତିକୁ ସୂଚେଇ ଦିଏ ଯେ ତାର ଚେତନାର ଅବସ୍ଥା କୋଉଠି ରହିଛି। ଜଣେ ଋଷି, ଆଗ କାଳରେ ଋଷି ମାନେ ସବୁ ତାଙ୍କ ପୁଅ ମାନଙ୍କୁ ପଠଉଥିଲେ ଗୁରୁକୁଳ ଆଶ୍ରମକୁ ବିଦ୍ୟା ଅଧ୍ୟୟନ କରିବା। ଜଣେ ଗୁରୁ ତାଙ୍କ ପୁତ୍ରକୁ ପଠେଇଛନ୍ତି, ସେ ପଢି ପୁଢା କରି ଫେରିଛି ଗୋଟେ ଦିନ ଘରକୁ। ବାପା ମା ଭାରି ଖୁସି ହେବା କଥା, ଖୁସି ବି ହେଇଛନ୍ତି। ମା ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ରୋଷେଇ କରିଛନ୍ତି ଏବଂ ବାପା ଆଉ ପୁଅ ଏକା ସାଙ୍ଗରେ ଖାଇବାକୁ ବସିଛନ୍ତି। ଯେମିତି ପିଲାଟି ଖାଇବାକୁ ଆରମ୍ଭ କରିଛି, ମାଙ୍କୁ କହିଲା, ମା ଟିକେ ଲୁଣ ଦିଅ। ତା ବାପା କହିଲେ, ଏବେ ଉଠୁ ଯା, ଆଉ ଥରେ ପଢା, ଆଉ ଥରେ ପଢିକିରି ଆସି। କିଛି ପଢା ହେଇନି। କଣ ବା ଭୁଲ କଲା? ଆମେ ତ ଡେଲି ଲୁଣ ଲଙ୍କା ମାଗି ମାଗି ଥକି ଯାଉ। ଯୋଉଠିକି ଗଲେ ଲୁଣ ଲଙ୍କା ମାଗୁଛୁ, ଭୋଜିରେ ମାଗୁଛୁ। ଆମକୁ ତ ଡେଲି ପଠେଇଦେବେ ସେ ଋଷି, କହିବେ ତୁମର କିଛି ବି ହେଇନି, ଯାଅ ଗୁରୁକୁଳ ଆଶ୍ରମ। ଯୋଉଠି ଗଲେ କିଛି ନା କିଛି ଆମର ଗୋଟେ ରିକ୍ୱାରମେଣ୍ଟ ରହୁଛି। କାହାକୁ ଚା ଦରକାର, କାହାକୁ ଚା ରେ ଚିନି ଦରକାର ନାହିଁ, କାହାକୁ ଚା ରେ ଚିନି ଦରକାର, କାହାକୁ କମ ଦରକାର, କାହାକୁ ବେଶୀ ଦରକାର, କାହାକୁ ଦିନକୁ 5 ଥର ଦରକାର, କାହାକୁ 3 ଥର ଦରକାର। ଯେତେ ଭଲ ଲୁଣ ଲଗେଇଥା, ଆଉ ଟିକେ ଲୁଣ ଦରକାର, କାହାର ବେଶୀ ହେଇଯାଉଛି, କାହାର କମ ହେଇଯାଉଛି। ଯଦି ସେଇ ଦୃଷ୍ଟିରୁ ବିଚାର କରିବା, ଆମକୁ ଡେଲି ଯିବାକୁ ପଡିବ ଗୁରୁକୁଳ ଆଶ୍ରମ। କାରଣ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ପ୍ରତି ଯଦି ସେ ଜିହ୍ୱା ଆସକ୍ତିକୁ ଯଦି ଅତିକ୍ରମ କରିନାହିଁ, ତାହେଲେ ସେ କେମିତି ଯୋଗ କରିବ? ଖାଦ୍ୟ ଆସକ୍ତିରୁ ଜଣେ ଯଦି ମୁକ୍ତ ହେଇନାହିଁ, ତାହେଲେ ତା ମନଟି କେମିତି ସ୍ଥିର ରହିବ? ତେଣୁ ମା କହିଲେ, ବେଶୀ ବଡ କଥା ଚିନ୍ତା କର ନାହିଁ, ଛୋଟ ଛୋଟ ବିଜୟ ଗୁଡିକୁ ହାସଲ କର। ଚିରନ୍ତନୀ ବହିରେ କହିଛନ୍ତି, ଛୋଟ ଛୋଟ ବିଜୟ ଗୁଡିକୁ ହାସଲ କର। ଛୋଟ ଛୋଟ ଖାଦ୍ୟ ଆସକ୍ତି, ବସ୍ତ୍ର ପ୍ରତି ଆସକ୍ତି। ଆମେ ଆଉ ଗୋଟେ କଣ କହୁଛେ, ଶରୀର ଚେତନାରୁ ମୁକ୍ତ ହୁଅ, ମନ ଭିତରୁ ମୁକ୍ତ ହୁଅ, ପ୍ରାଣ ଭିତରୁ ମୁକ୍ତ ହୁଅ, ଇନ୍ଦ୍ରିୟ ବୋଧ ଗୁଡିକ ଭିତରୁ ମୁକ୍ତ ହୁଅ ଏବଂ ତୁମ ଭିତରେ ଥିବା ସେଇ ଯୋଉ ଭଗବାନଙ୍କର ଅଂଶ, ତାଙ୍କ ସହିତ ଯୁକ୍ତ ହୁଅ। ଭଗବାନଙ୍କର ଅଂଶ ଆତ୍ମାକୁ ଛାଡିକି ବାକି ସବୁଠାରୁ ମୁକ୍ତ ହୁଅ ଆଉ ତାଙ୍କ ସହିତ ଯୁକ୍ତ ହୁଅ। କିନ୍ତୁ ଶରୀର ଚେତନାରୁ କଥାଟା ଆରମ୍ଭ ହୁଏ, ଷ୍ଟାର୍ଟ ହେବା କଥା ଯେ ମୁଁ ଏକ ଶରୀର ନୁହେଁ, ମୁଁ ମନ ନୁହେଁ। ଜ୍ଞାନ ଯୋଗ କଣ ଯଦି ଆମେ ପଢିବାକୁ ଚାହୁଁ, ମା ବି ଲେଖିଛନ୍ତି ସେସବୁ, ଯେ ନିଜ ଭିତରେ ଥିବା ଯୋଉ ଆତ୍ମସତ୍ତା ରହିଛନ୍ତି, ପ୍ରକୃତ ମୁଁ, ତାଙ୍କ ସହିତ ଯୁକ୍ତ ହବା ହଉଛି ଜ୍ଞାନ। ତ ଶରୀର ଚେତନାରୁ ଷ୍ଟାର୍ଟ ହଉଛି। କିନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଶରୀରରୁ ଷ୍ଟାର୍ଟ କରିପାରିବା ନାହିଁ, କାରଣ ଆମେ ଶରୀର ଚେତନାରୁ ମୁକ୍ତ ହେବା ପୂର୍ବରୁ ବସ୍ତ୍ର ଚେତନାରୁ ମୁକ୍ତ ହେବାକୁ ପଡିବ। ଗୋଟେ ଭଲ ବସ୍ତ୍ରଟେ ନୂଆଟା ପିନ୍ଧିଛେ, ବଢିଆ ପୁରା ଯାଇଛେ ଗୋଟେ ଭୋଜିକୁ, ହଠାତ୍ କିଏ ତା ଉପରେ କଣ ପକେଇଦେଲା, ରାଗି ଯାଉନୁ? ମୋ ଉପରେ କେମିତି ତୁମେ ପକେଇଦେଲ ଦେଖିକି ଜାଣିପାରୁନ? ତୁମେ ବସ୍ତ୍ରଟା ତୁମେ କି? କିନ୍ତୁ ଆମେ କହୁଛୁ ମୋ ଉପରେ ପଡିଗଲା। ଗୋଟେ ଭଲ ବସ୍ତ୍ରଟେ ପିନ୍ଧୁଥିବା, 15 ଥର ତାକୁ ଦେଖୁଥିବା, କୋଉଠି କଣ ଲାଗିଗଲା। ତେଣୁ ଆମେ ଅଧିକାଂଶ ସମୟରେ ଶରୀର ଚେତନାର ଆଉ ଟିକେ ତଳେ ଅଛୁ, ମାନେ ବସ୍ତ୍ର ଚେତନା ଭିତରେ ରହିଛୁ। ଅଳଙ୍କାର କିଏ କଣ ପିନ୍ଧିଛି, ମୁଁ କେତେ ପିନ୍ଧିଛି, ମୁଁ କୋଉ ଭଳିଆ ବସ୍ତ୍ର ପିନ୍ଧିଛି, ତା ଉପରେ ଆମର ବେଶୀ ଧ୍ୟାନ। କିନ୍ତୁ ଜଣେ ଯୋଗୀ
ଏସବୁ ତ ତାର ନଥିବ, ତାହେଲେ ଯାଇକି ସିନା ସେ ଶରୀର କଥାଟା ଚିନ୍ତା କରିବ। ମୁଁ ଶରୀର ନୁହେଁ କହିକି ଶରୀରର ପରିବର୍ତ୍ତନ ବ୍ୟକ୍ତିର ମନକୁ ପରିବର୍ତ୍ତିତ କରିପାରିବା ଉଚିତ ନୁହଁ। କିନ୍ତୁ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଆମେ ନିଜକୁ ଦେଖୁଥାଉ, ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ, ମୁଁ ସୁନ୍ଦର ହେଇଯାଇଛି, ମୁଁ ବୃଦ୍ଧ ହେଇଯାଇଛି। ଆମ ମନକୁ କଷ୍ଟ ହଉଥାଏ, ମୋର ବୟସ ବଢି ବଢି ଚାଲିଛି। ଯୋଉ ଫେନୋମେନନକୁ ଆମେ ଜାଣିଛୁ ସେଠି ହବ ହିଁ ହବ, ସେଥିପ୍ରତି ଆମେ ବି ବହୁତ ପରିମାଣରେ ବ୍ୟସ୍ତ ହଉଛୁ, ବିବ୍ରତ ହଉଛୁ। ତେଣୁ କେତେ ଯେ କାମ ଆମକୁ କରିବାର ଅଛି ନିଜ ଉପରେ, ନିଜର ଚେତନା ଉପରେ, ନିଜର ଆସକ୍ତି ଗୁଡିକ ଉପରେ, ନିଜର କାମନା ଉପରେ ବହୁତ କାମ କରିବାର ଅଛି। ଏବଂ ଏଇଟା ହିଁ କରିବା ଦରକାର, ଏଇଟା ହିଁ ହଉଛି କରଣ। କିନ୍ତୁ ଯଦି କାମନା ଗୁଡିକ ରହେ, କ୍ରୋଧ ହବ। କେତେବେଳେ କିଏ ସାର୍ଟ ପ୍ୟାଣ୍ଟରେ କଣ ପକେଇଦେଲେ ରାଗିବ, କିଏ କଣ କହିଲେ ରାଗିବ, ଛୋଟ ଛୋଟ ଜିନିଷରେ କ୍ରୋଧିତ ହବ। କିନ୍ତୁ ଅନାସକ୍ତ ହେଇକି ଯଦି ଆମେ ରହିପାରିବା, ତାହେଲେ କ୍ରୋଧର ଉଦ୍ରେକ ହବ ନାହିଁ। କାମନା ନାହିଁ ତ କ୍ରୋଧ ବି ନାହିଁ। ଏବଂ ଯଦି ଲୋକ କ୍ରୋଧିତ ହେଲା, କ୍ରୋଧାତ୍ ଭବତି ସମ୍ମୋହ, ସେ ସମ୍ମୋହିତ ହେଇଯାଏ। ସମ୍ମୋହା ସ୍ମୃତି ବିଭ୍ରମ, ତାର ସ୍ମୃତି ଶକ୍ତି ନଷ୍ଟ ହେଇଯାଏ। ଶ୍ରୁତି ଭ୍ରଂଶାତ୍ ବୁଦ୍ଧି ନାଶୋ, ଶ୍ରୁତି ଶକ୍ତି ବୁଦ୍ଧିକୁ ନଷ୍ଟ କରିଦିଏ। ଏବଂ ଏଇଭଳି ଭାବରେ ବ୍ୟକ୍ତିର କଣ ହୁଏ, ଗୋଟେ ପତନ ହେଇଯାଏ। ରାଗ ଦ୍ୱେଷ ବିମୁକ୍ତେଷୁ ବିଷୟାନ୍ ଇନ୍ଦ୍ରିୟଶ୍ଚରନ୍ ଆତ୍ମବଶେ ବିଧେୟାତ୍ମା ପ୍ରସାଦମ୍ ଅଧିଗଚ୍ଛତି। ଯେ ନିୟନ୍ତ୍ରିତ ସ୍ୱାଧୀନତା ବିଧି ଅନୁସରଣ କରି ଇନ୍ଦ୍ରିୟ ମାନଙ୍କୁ ଆୟତ୍ତ କରି ପାରିଥାଏ, ସେ ଭଗବାନଙ୍କର ପୂର୍ଣ୍ଣ କୃପା ଲାଭ କରିପାରେ। ଏବଂ ଏହିପରି ଭାବରେ ସେ ସମସ୍ତ ପ୍ରକାର ରାଗ ଦ୍ୱେଷରୁ ମୁକ୍ତ ହେଇପାରେ। ଯେ ନିୟନ୍ତ୍ରିତ ସ୍ୱାଧୀନତା ବିଧି ଅନୁସରଣ କରି ଇନ୍ଦ୍ରିୟ ମାନଙ୍କୁ ଆୟତ୍ତ କରିପାରିଛି, ଯେ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଗଣଙ୍କୁ ନିଜ ଅଧୀନରେ ରଖିପାରିଛି, ସେ ଭଗବାନଙ୍କର ପୂର୍ଣ୍ଣ କୃପା ଲାଭ କରିପାରେ। ଏବଂ ଏହିପରି ଭାବରେ ସେ ସମସ୍ତ ପ୍ରକାର ରାଗ ଦ୍ୱେଷରୁ ମୁକ୍ତ ହୁଏ। ରାଗ ଦ୍ୱେଷ ବିମୁକ୍ତେସ୍ତୁ ବିଷୟାନ୍ ଇନ୍ଦ୍ରିୟଶ୍ଚରନ୍ ଆତ୍ମବଶେର୍ ବିଧେୟାତ୍ମା ପ୍ରସାଦମ୍ ଅଧିଗଚ୍ଛତି। ପ୍ରସାଦେ ସର୍ବ ଦୁଃଖାନାଂ ହାନିର୍ अश्युपजायते प्रसन्न चेतसो हि आशु बुद्धिः पर्यवतिष्ठते। नास्ति बुद्धिर् अयुक्तस्य न चायुक्तस्य भावना न चाभावयतः शान्तिर् अशान्तस्य कुतः सुखम्। जे एक प्रकार दिव्य चेतनारे अछि, प्रसाद सर्व दुःखानां हानिर् अश्युपजायते प्रसन्न चेतसो हि आशु बुद्धि पर्यवतिष्ठति। आउ तार भौतिक स्थिति जनित त्रिताप नाही। एक प्रकार आनंददायक अवस्था रे जे रहे, तार बुद्धि खूब शीघ्र स्थिर ही जाए। गोटे दिव्य चेतनार कथा एठी कहउछन, गोटे आनंदमय अवस्थार कथा कहउछन। जेतेबेले जणे व्यक्ति भितरु एई सब जिंस चाली जीव, ताहेले तार चेतनाटी गोटे दिव्य चेतना युक्त ही। जे दिव्य चेतना रे नाही, तार मन स्थिर नुहे कि बुद्धि स्थिर नुहे। मन और बुद्धि स्थिर न हेले शांति लाभर संभावना नाही। शांति नथिले सुख मिलिब किपरि। इंद्रियाणाम हि चरताम जन्मनो अनुविधीयते तदस्य हरति प्रज्ञाम वायुर्नाव इवाम्भसि। एटा में पढ़िथिले जे जेमती नौका को भसे नहीं जाउचंती, सेमती हमर मन को कौन करूचंती, इंद्रिय माने भसेकी नहीं जाउचंती। तस्माद् यस्य महाबाहो निगृहीतानि सर्वशः इंद्रियाणीन्द्रियार्थेभ्य तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता। तेणु हे महाबाहु, जार इंद्रिय गुड़िक इंद्रिय भोग्य विषय वस्तु दूरे रहिसंती, से निश्चित भाव स्थित प्रज्ञ अटे बोली बुझिबाकु हेबो। अर्थात ताहार बुद्धि स्थिर होइछि बोली जानिबाकु हेबो। एभली श्लोक गुड़िक द्वितीय अध्याय आमे पाऊ।
तेणु एठी बाह्य संन्यास परिवर्ते अंतर भितर त्यागटी को बेसी परिमाण रे गुरुत्व दिया जाइछि। जणे बाहर वस्तु गुडी को छाड़ी बाह्य संन्यास नहीं कि अंतर भितर से आसक्ति को से कट कर बेसी गुरुत्व दिया जाइछि। तेणु गीता स्पष्ट भाव रे इनर रिनंसिएशन रो कथा को बेसी गुरुत्व देइछि। It retains the pleasure of the senses in the object, the rasa, the liking and disliking. For rasa has two sides. The soul must, on the contrary, be capable of enduring the physical contact without suffering inwardly the sensuous reactions. It retains the pleasure of the sense in the object, the rasa. Pleasure of the senses in the object. गोटे वस्तु उपरे प्लेजर ऑफ द सेंसेस एमिति किछि ऑब्जेक्ट जो जहा को नै करी आम इंद्रिय कोन करूछि खुशी होउछि ताकू सेटा बहुत खुशी दउछि। सेही भली गोटे इंद्रिय सुख को आमे संस्कृत रे ताकू रस कहि कि कहूछि। रस को पाइबा से विषय रस एथिरे विषय रस अनुराग एवं विराग रसर ए दुई दिग सेही परि रही था। इहार विपरीत रे देही को एपरि सामर्थ्य लाभ करने को हेबो जेपरि कि से राग द्वेष शून्य हुई समस्त बाह्य स्पर्श को निर्लिप्त भाव सह्य करि पाए। द लाइकिंग एंड डिसलाइकिंग फॉर रस हैज टू साइड्स। गोटे होछि अनुराग एवं आ गोटे होछि विराग। दीटा जाक होछि टू साइड्स ऑफ द रस। माने गोटे जिंस प्रति आमर लाइकिंग अच्छी एवं डिसलाइकिंग अच्छी दीटा जाकर मुक्त हेबा को पड़ी। आम गोटे जिनस को बहुत चाहूचु ता प्रति आमर आम भितरे गोटे अनुराग रही एवं विराग रही सेठू आम जेमती हेले दूरे जीवा को चाहूचु ना ना एटा हेले चलिबो नाही एटा मु टोटाली मु एई जिंस करि परिबिनी एठी टोटाली मु रही परिबि नाही। एई जो विराग होउची गोटे जिंसरु एवं गोटे अनुराग होउची दीटा जाक होउची दीटा पक्ष से विषय रसर जो दीटा जिंस को हमको छाड़िया को पड़ियो। अनुराग रखिले भी चलिबोनी कि विराग रखिले भी चलिबो नाही। दीटा जाक हम मन भितरे कोन करे से आंदोलन को सृष्टि करे। काहे कि कारण पृथ्वी रे अनेक जिंस रही जोटा कि आम पाखरे बेले बेले आसे जोटा हमको पसंद न था। बेले बेले आमे संपूर्ण भाव में मते जोड़ा टोटाली पसंद नाही सेटा मो पाखु आसीबो ही नाही आमे कहि परिबा ना। सब बेले हमको बारंबार सेमती जिंस जोटा आमे डरू तो जोटा डरुथिबो सेई जिंसटा ही तुम पाखु पळे आसीबो। तुम चाहूथो से दूरे रहिया पे से तुम पाखु आसीबो। तेनु सेते बेले जदि आमे विराग रखिकी खाली केमती ताटू हटी जानती एमती ताहेले भी आम मन भितरे विक्षोभ सृष्टि हबो। तेणु दीटा कथा देखिया को पड़िबो नाइदर लाइकिंग नॉर डिसलाइकिंग फॉर रस इज टू साइड्स। एमती दीटा दिग तार अछि गोटे अनुराग गोटे विराग। द सोल मस्ट ऑन द कंट्रारी बी कैपेबल ऑफ एंड्यूरिंग द फिजिकल कांटेक्ट विदाउट सफरिंग इनवर्डली दिस सेंसुअस रिएक्शन। यार विपरीत रे देही को एमती गोटे सामर्थ्य लाभ करने को हबो जेपरि कि से राग द्वेष शून्य हुई समस्त बाह्य स्पर्श को निर्लिप्त भाव सह्य करि पाए। से बाह्य स्पर्श प्रति मो भितरे रस थाऊ माने मु चाहू थाऊ से जिनसटी को किंबा न चाहू थाए सबु जिनस को निर्लिप्त भाव रे सह्य करिबा को हेबो। अनासक्त भाव रे सह्य करिबा को पड़िबो। समस्त राग द्वेष शून्य होई
समस्त बाह्य स्पर्श को the soul must on the contrary be capable of enduring the physical contact, समस्त बाह्य स्पर्श को without suffering inwardly, भितर कौन कष्ट न पाई this sensuous reaction, सब प्रकार इंद्रिय स्पर्श को आमको सह्य करने को पड़े. Otherwise there is nivritti, cessation of the object, vishaya vinivartante, but no subjective cessation, no nivritti of the mind, but the senses are of the mind. Subjective and subjective cessation of the rasa is the only real sign of mastery. एठी फिर गोटे से वार्डटा देखो, सब्जेक्टिव और ऑब्जेक्टिव वार्डटी बहुत जगह व्यवहृत है, बहुत जगह ऐसे जमी गीतार भी अनेक जगह रही, सिंथेसिस ऑफ जोगरे भी अनेक जगह रही. सब्जेक्टिव को सब बेले गोटे इनर अंतःकरण है, अंतः दृष्टि है, भितर कथा, भितर जिनस गोटे जिन भितर आम छाड़ुचे, बाहर छाड़ुचे. गोटे ऑब्जेक्टिव होची सब बाहर जिनसटी विषय जहाँ को आम कहे, सब्जेक्टिव को शुद्ध ओडिया रे आश्रय कही इनर कथाटी कहते. तेणु ये कहले जे जदि आमे से भली न छाड़ी पारू, विषयर तो निवृत्ति ही जाए, विषय विनिवर्तनते, किंतु आंतरिक निवृत्ति हुए ना. सब्जेक्टिव जो सिजेशन अच्छी सेठी हेई पारे नाही, विषय विनिवर्तन, देयर इज निवृत्ति, निवृत्ति हुए, विषय को आमे छाड़ी दो बाहर, बट नो सब्जेक्टिव सिजेशन, किंतु आंतरिक निवृत्ति हुए नाही. ऑफ द रस is the only real sign, subjective cessation of the rasa, sorry, got a line, but no subjective cessation, no nivritti of the mind. मनटी भितर जिनस, मनटी आम देखी पारुनु, मनटी गोटे अनुभव चिंता ता भितर सब रही, तेणु से मनरु जिनसटी जाए नाही, but the senses are of the mind. इंद्रिय गुड़िक होउछंती मनर, इंद्रिय माने होउछंती मनर अंतर्गत, आ से माने होउछंती अंतरंग. Subjective and subjective cessation of the rasa is the only real sign of mastery. कौनसी गोटे रस को भित्रु रसर आंतर निवृत्ति ही प्रभुत्वर एकमात्र वास्तव लक्षण. यदि आम सेल्फ मास्टरी करने को चाहू थाउ, निज उपरे निजे प्रभु हवा को चाहू थाउ, ताहले आमको से जो रस को भित्रु अंतररु प्रत्याख्यान करने को पड़िबो. एवं रस दी प्रकार, अनुराग एवं विराग, दीटा जाक गुण रु आमको मुक्त हेबा को पड़े. कौनसी वस्तु प्रति बेसी परिमाण रे पाइबा को इच्छा करिबा किंबा ताठू जबरदस्ती हटी जीवा को चेष्टा करिबा, दीटा जाक सेई पर्याय आसी. आमको पूरा पूरी निर्लिप्त भाव रे रहिबा को पड़िबो. नेक्स्ट लाइन रे जोटे कहउचंती जे राग द्वेष शून्य होई समस्त बाह्य स्पर्श को जहा आसुची सब बेले हमर खुशी अनुसार आसीबो नाही, जहा भी आसुची आम जीवन भितरे सब को निर्लिप्त भाव रे सह्य करिबा को हेबो. But how is this desireless contact with objects, this unsensuous use of the senses possible? इस सुंदर शब्द, unsensuous use of the senses possible. एवं विषय सहित एई प्रकार निष्काम संपर्क, कामना नथिबो, संपर्क थिबो विषय गुड़िक सहित, किमती संभव? But how is it? But how is this desireless contact with objects? वस्तु गुड़िक भितरे थिबा ता सहित हमर कांटेक्ट थिबो, बट से कांटेक्ट केमती हेतिबो? डिजायरलेस, कामना शून्य, वासना शून्य कांटेक्ट केमती संभव होई पारिबो?
ଆଉ ଅନସେନ୍ସୁଅସ୍ ୟୁଜ ଅଫ ଦି ସେନ୍ସେସ୍ ପସିବଲ। ଇନ୍ଦ୍ରିୟ ମାନଙ୍କର ଏ ପ୍ରକାର ନିର୍ଲିପ୍ତ ଉପଯୋଗ କିପରି ସମ୍ଭବ ହେବ? ଅନସେନ୍ସୁଅସ୍, ଇନ୍ଦ୍ରିୟାତୀତ ବା ଇନ୍ଦ୍ରିୟରୁ ମୁକ୍ତ। କେମିତି ଗୋଟିଏ କଥାଟି ଇନ୍ଦ୍ରିୟ ମାନଙ୍କର ସମ୍ଭବ ହେବ? କଣ ତାର ରାସ୍ତା, କଣ ଉପାୟ? ଇଟ୍ ଇଜ ପସିବଲ, ଏହା ସମ୍ଭବ। ପରମ ଦୃଷ୍ଟ୍वा ବାଇ ଦି ଭିଜନ ଅଫ ଦି ସୁପ୍ରିମ, ପରମ ଦି ସୋଲ ଦି ପୁରୁଷ, ଏଣ୍ଡ ବାଇ ଲିଭିଂ ଇନ ଦ yoga। এই ଜିନିଷଟି କେତେବେଳେ ସମ୍ଭବ ହବ? ବାଇ ଦ ଭିଜନ ଅଫ ଦି ସୁପ୍ରିମ, ପରମ ଦୃଷ୍ଟ୍वा। ସେଇ ପରମଙ୍କୁ ଯେତେବେଳେ ଆମେ ଦେଖିପାରୁଥିବା, ପରମଙ୍କ ଦର୍ଶନରେ ଏଇ ଜିନିଷ ଗୁଡିକ ସମ୍ଭବ ହେଇପାରେ। ପରମ ଦୃଷ୍ଟ୍वा, ପରମଙ୍କ ଦର୍ଶନରେ, ପରମ ପୁରୁଷଙ୍କ ଦର୍ଶନ ଏବଂ ବୁଦ୍ଧି ଯୋଗ ଦ୍ୱାରା ଏହାଙ୍କ ସହ ସର୍ବାନ୍ତକରଣରେ ଯୁକ୍ତ ହେବା ଦ୍ୱାରା। ଯୋଗ ମାନେ ତ ହଉଛି ସେ ଭଗବାନଙ୍କ ସହିତ ଯୁକ୍ତ ହବା, ତାଙ୍କ ସହିତ ଏକ ହେଇଯିବା। ତାଙ୍କୁ ହିଁ ଦର୍ଶନ କଲେ ଏ ଜିନିଷଟି ସମ୍ଭବ ହେଇପାରେ। ବେଳେ ବେଳେ ସେମିତି ହୁଏ, ବହୁତ ଆସକ୍ତି ଜଡିତ ହେଇକିରି ଥିବ, ଅନୁଭବ କରିଥିବା ଆମେ ସମସ୍ତେ। ବହୁତ ଆସକ୍ତି ଭିତରେ ରହିଥିବା, ଘର ଦ୍ୱାର ପରିବାର ସଂସାର ତା ଭିତରେ ପୁରାପୁରି ବୁଡିକିରି ରହିଥିବା କାମନା ବାସନା ଦ୍ୱାରା। କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ଆମେ ଆଶ୍ରମ ଯାଉ, ପଣ୍ଡିଚେରୀ ଯାଉ, ସମାଧିରେ କିଛି ସମୟ ବସୁ, ଯେତେବେଳେ ଲାଗେ ଯେ ସବୁ ଛାଡି ଯାଉଛି, କିଛି ନାହିଁ, ମୁଁ ଏକା ଅଛି, ମୁଁ ମୁକ୍ତ ଅଛି, ସେ ଘର କୁଆଡେ ଛାଡି ଯାଇକି ପଳେଇ ଆସିଛି। ଫେର ଯେତେବେଳେ ରିଟର୍ନ କରୁ ଟ୍ରେନରେ, କିଛି ଦୂର ଆସିଗଲା ପରେ ଚେନ୍ନାଇରୁ ଧୀରେ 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 ସବୁ ଫେର ଯେମିତି ଆମ ପାଖକୁ ଫେରି ଆସନ୍ତି। ଗଲାବେଳେ ଯେମିତି ଲାଗେ ସବୁ ଛାଡି ଛାଡି ଯାଉଛନ୍ତି ଏବଂ ସେଠି ପହଞ୍ଚିଲା ବେଳକୁ ଶୂନ୍ୟ ହେଇଯାଇଥାଏ। ଯଦି ବଡ ବଡ ପାହାଡ ଚଢିଥିବେ ବି ସେଇ ପ୍ରକାର ଅନୁଭୂତି ହୁଏ। ଯେତିକି ଯେତିକି ଉଚ୍ଚକୁ ଉଠି ଉଠି ଯାଉଥିବେ, ଯେମିତି ସେ ତଳର ସବୁ କାହାଣୀ ଗୁଡାକ ସେ ତଳେ ହିଁ ରହିଯାଉଥିବ। ସେ ତଳର ଯୋଉ ଚିନ୍ତା ଗୁଡିକ, ଭାବନା ଗୁଡିକ ସେଠି ରହିଯାଉଥିବ। ତେଣୁ ଏମିତି ଗୋଟେ ରାସ୍ତା ଅଛି ଚେତନାର ଗୋଟେ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ସ୍ତରରେ, ଯୋଉଠି ସେ ପରମ ପୁରୁଷଙ୍କୁ ଆମେ ତାଙ୍କର ଅନୁଭବ କରୁ, ତାଙ୍କୁ ଦେଖୁ। ସେଇଠି ସବୁ ସମାଧାନଟି ରହିଛି। ପରମ ଦୃଷ୍ଟ୍वा, ନିଜ ଭିତରେ ସେଇ ପରମଙ୍କୁ ଦେଖି ନ ପାରିଲେ ମଧ୍ୟ ଯେତେବେଳେ ଆମେ ବାହାରେ ସେ ଯୋଉ ଅବତାର ନେଇକି ଆସିଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ଦେଖୁ, ତାଙ୍କ ପାଖକୁ ଯାଉ, ତାଙ୍କର ଉପସ୍ଥିତି ଭିତରକୁ ଯାଉ, ଆମ ଭିତରେ ସେ ସବୁ କଥାଟି ତିଆରି ହୁଏ। ସମାଧି ଗୁଡିକରେ ମଧ୍ୟ ଅନୁଭବ ହୁଏ। ବହୁତ ଲୋକ ବ୍ୟସ୍ତ ହେଇକି ବିବ୍ରତ ହେଇକି ଆସିଥିବେ, ସମାଜରେ କିଛି ସମୟ ବସିଗଲେ ମନଟି ସେମିତି ହେଇଯାଏ। ପରମ ଦୃଷ୍ଟ୍वा ଇଜ ଦ ସଲ୍ୟୁସନ। ସେଇ ପରମଙ୍କୁ ଦର୍ଶନ ବିନା ଏଇଭଳି ଗୋଟେ ମୁକ୍ତି ସମ୍ଭବ ନୁହେଁ। ତେଣୁ ଉପାୟଟି କଣ? ପରମ ଦୃଷ୍ଟ୍वा, ଦ ଭିଜନ ଅଫ ଦି ସୁପ୍ରିମ ପରମ, ଦି ସୋଲ, ଦି ପୁରୁଷ, ଏଣ୍ଡ ବାଇ ଲିଭିଂ ଇନ ଦ yoga। ଆମକୁ ଯୋଗ ଭିତରେ ବଞ୍ଚିବାକୁ ପଡିବ, ଲିଭିଂ ଇନ ଦ yoga, in union or oneness of the whole subjective being with that, through the yoga of the intelligence। ବୁଦ୍ଧି ଯୋଗକୁ କେନ୍ଦ୍ର କରିକି, ବୁଦ୍ଧି ଯୋଗ ଦ୍ୱାରା ଏହାଙ୍କ ସହ ସର୍ବାନ୍ତକରଣରେ ଯୁକ୍ତ ହେବା ଦ୍ୱାରା ଆମର ସମଗ୍ର ସତ୍ତା ଭିତରେ ତାଙ୍କ ସହିତ ଯୁକ୍ତ ହବା, ବୁଦ୍ଧି ଯୋଗକୁ କେନ୍ଦ୍ର କରିକି। for the one soul is calm, satisfied in its own delight। ଆତ୍ମା ଭିତରେ ତାର ନିଜସ୍ୱ ଆନନ୍ଦ ଏତେ ଅଛି ଯେ ସେ ଆନନ୍ଦରେ ସେ ସବୁବେଳେ ଖୁସି ଥାଏ, ତାର କିଛି ଦରକାର ନାହିଁ। ସ୍ୱୟଂ ସ୍ଥିତ ଆନନ୍ଦ, ସେଲ୍ଫ ଡିଲାଇଟ୍, ତା ଭିତରେ ସେ ଆନନ୍ଦଟି ରହିଛି। that delight does not depend on anything else। ଏ ପୃଥିବୀରେ କିଛି ଜିନିଷ ପ୍ରତି ଦରକାର ନାହିଁ, ଥିଲେ ଯାହା ନଥିଲେ ସେଇଆ। କାରଣ ଆନନ୍ଦ ପାଇଁ ସେ ବାହ୍ୟ ବସ୍ତୁ ଗୁଡିକ ଉପରେ ନିର୍ଭର କରେ ନାହିଁ। ସବୁବେଳେ ତା ଭିତରେ ସେଇ ଆନନ୍ଦ, ସେଇ ଶାନ୍ତିଟି ବିଦ୍ୟମାନ ରହିଛି। ସେଠିକି ଯାଇକି ପହଞ୍ଚିବା କଥା ଖାଲି। ସେଠି ପହଞ୍ଚି ଗଲେ ଆଉ କିଛି ଅସୁବିଧା ହୁଏନି। for the one soul is calm, ସେ ଶାନ୍ତ, satisfied in its own delight, ତାର ନିଜସ୍ୱ ଆନନ୍ଦରେ ସେ ତୃପ୍ତ। and that delight free from duality can take, ଏବଂ ସେଇ ଯୋଉ ଡିଲାଇଟ ଭିତରେ ଦ୍ୱୈତତା ନାହିଁ। ସୁଖ ଆସିବ, ଦୁଃଖ ଆସିବ, ଆନନ୍ଦ ଆସିବ, ବିଷାଦ ଆସିବ,
सेमती नहीं, से केवल आनंद, केवल आनंद। वन्स वी सी दिस सुप्रीम थिंग इन अस, जेतेबेले आमे थरे एई परम उपादान को आम भितरे देखि पकाऊ एंड फिक्स इन द माइंड एंड विल ऑन दैट, आमर मन एवं इच्छा शक्ति को नेकी ता उपरे आमे पूरा पूरी फिक्स हो जाऊ, आमर चेतनाटी चिंताटी द प्लेस ऑफ द सेंसुअस ऑब्जेक्ट रीड एंड प्लेजर्स एंड रिपल्सन्स ऑफ द माइंड, आमर को जगार सी आसी जाती, the place of the sensuous object read and pleasures and repulsions of the mind, निज रो जो मन रही इंद्रिय मानक विषय जन्मित मानसिक सुख दुखर स्थान अधिकार करिवो, से आमर ए मानसिक सुख दुखर स्थान को अधिकार करिनियम, ता जगार से परम सत्ता आसी जानती। दिस इज द ट्रू वे ऑफ लिबरेशन, एटा हुची मुक्तिर यथार्थ मार्ग। तेणु उपाय कौन? परम दृष्टवा, से परम को दर्शन बिना ए किछि जिंस संभव ही पारे ना। आमे चेष्टा करूथाउ, फिर चेष्टा हमर नष्ट ही जाए, से माने आधिपत्य विस्तार कर दियंती। एवं जेमती कहिले जे साधारण व्यक्ति कथा छाड़ ज्ञानी रो मन को मध्य से इंद्रिय माने हरण करिकि नै जा, किंतु आमको चेष्टा करने को पड़िबो से परम को आम भितरे दर्शन करबा पई, आम अंतर भितरे उपलब्धि करबा पई। तांकु थरे उपलब्धि कले आमे एई सबुथिरु मुक्त हो जाई पारे एवं मनर ए जो मानसिक सुख दुखर स्थान रे से परम आत्मा ही विराजित हेबे एवं सबु किछि जिंस सेठी समाधान हो पारिबो। आ यथार्थ मुक्तिर पथ ही होउची एठी। पाराग्राफ शेष है। आज आलोचना टी ये रखा। समस्त को अनेक अनेक धन्यवाद। वंदे मातरम। नमस्कार।